रात भर तोरा हमारे एक बार चिंता आयल है? मालिक का खोई हन, कहाँ रही हन, कैसे सुती हन, ये तो पूरा अपन उड़ान भर ले है। एक बार जानता रहे जगह बोलना पेश कहीं पका दे। रात भर जाता थी देखे ऑर्केस्ट्रा देख। तोरा के एगो बात समझाओ तनी, पातरा तनी लोग के बढ़िया बढ़िया बतेबे न, तो एगो बढ़िया कहीं सुगनी से तोर बियाह करा दे, ना तो एमे ररुए मरब, हमू मरते बानी, समझ ले। देख कहाँ का आराम से। बाबा बोलो बबुआ, बड़ा टेंशन में लागत है। बे महाराज के कहलक हमरा टेंशन बा? हम तो पूरा फिकिर में देखत नहीं खिरौआ। अरे बतावा उहे भइल, दादा कहो चाहे छे दादा कहो। वाह देखी तो हमार हाथ। लो बालक, बालक इलुली हाथ हो, दहिना हाथ दो। ए महाराज ये दहिना हाथ है, यहाँ तो खानी। ओ अरे भाग में तारा तो लड़की दौड़ रहल बिया, आ तू इतना निश्चिंत बैठल बा। बे महाराज मेहरारू तो हमार घरे बैठल बिया, का रुआ पत्र देखत नहीं महाराज। हाँ थनी हो कि तारा फिर से बियाह करे के मन बा का? हमरा मालूम बा कि तार बियाह हो गइल बा। रे जाना तरसन हमरा देह पर साफ हेरे नहीं के चढ़त। साफ दुबरा गल वाले ई जाए इनको छोनिया में नहीं एगो बाबा बैठेला तोता देखेला। हां तब ये बाकी ये बात तोता देखावा भालू से गार फुकवा बस। तो हेरा चढ़ जाई का? अरे देख ली नु तो हेरा पेड़ा बना दी तारा दहिया के। बुआ के बात मान जा। चलो सन बनिया खइबा सन। हां दे देखो जौन भइल तौन भइल, तार किस्मते में उहे धास के आइल बा। चल हेने हटा, गाँव कइल बा तो तार के बाद में देखे। मैंने बैठा साइड में बैठा। बाबा तो के कौन पतरा दिखाए? बाबा हमार देखे के बा। बैठा, चला निकला। निकल ना निकल जल्दी, निकल बाहरवा हो, आ देखावे खाती आइल बा लोग आपन पातरवा हो। ना निकल बे ना, कहा चाहता यो लोग भाग जाओ। आओ आओ ना मुँह उठले तुम ना निकलो ना। चल चलो देखता है बबुआ के नाम से पतरा। गुटरू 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 निकालो। अच्छा ये है, चलो बबुआ के देखो। बबुआ तू अपन पतरा ए बाबा ई राउर पतरा खुल गइल बा महाराज। हाँ बाबा के कोह तानी की हमार पतरवा काहे निकल रखो। अरे पैसा नहीं खल रख ले, पैसा रखो तब नु देखी। दादा रुक जो, चलते घरवा तो मुड़िया धोके मोल देता नहीं। हमार पतरा देखो तेरी चल। देखो बबुआ तारा भाग में है निकलल बा। तारा नसीब में तो हमार पाली डूबे आइल बाड़ी। अब तारा लोग के पढ़ के बताओ तनी तार भविष्यवाणी। देखो बाबू तारा भविष्य में का लिखल बा। अभी तार समय खराब चलता, आ तू कौनो काम करे लो तो में तहारा सफलता ना मिलेला। हाँ बाबा बात तो सही बा राउर। ना मिले ना मिले। लेकिन बहुत खुशी के बात बा कि अगला 2 महीना बाद का मने का कइले बड़ा ओकरा के ना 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 मुआ ना दो ओकरा के गा दो। अच्छा अच्छा ना बाबा ना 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 करे गलती कर। पढ़ी बाबा छोड़ी जाए देख रखे का पढ़ी महाराज, सुगा के खोद के हमरा जान ले बा गड़ी से। चली चली। लेकिन अगला 2 महीना में तारा जीवन में एगो खूब सुंदर कन्या आवे वाली बिया। सुंदर? ए बाबा देखी 10-20 बढ़ा के ले ली, कहीं आजकल में हो जाओ तो। हाँ पारा पारी नु किने आइल बाड़ा कि आज देखल आज खूटा में रस्सी छटका के लेके चल गईला।
डुगडुगी लेके जाए होई। ए बाबा तो देखी ना कुछ जल्दी हो जाओ तो कुछ एक खातिर निवारण बा। बे उपाय महाराज हमरे लगे उपाय ना रही, बाबा लगे आइल बानी तो बाबा लगे उपाय ना रही तो केकरा रोके। उहे तो बात बोले बा बाबा। देखी बा अभी थारे एक आदमी के बियाह करे यही लगनवा में। अच्छा हाँ आ देखी एगो अंगूठी देता नहीं सिल्वर के और वो ओकरा के पेन्ही, बाल बच्चा सब बियाह शादी सब हुई। चलिए बाबा तो ठीक बा। ठीक है बैठी और बाकी हूँ हमार देखे बाबा। चल आई चल बाबू निकल तो। देखा बाबूआ तहार तो में ढेर कुछ लिखल बा। का लिखल बा बाबा? अब हाथना आदमी के बीच में का कही तारा कभी मेहरा रुक कर खाई हारी से मरले भी देख लो। आ एगो और बात तू जमियो नहीं कर पहने नीचे। सब जाना तनी का? ऐसे तो हम बहुत कुछ जाना तानी लेकिन और तोहरा बारे में बहुत कुछ बा। देखो एगो और बा, एगो तहरा कोनो गुप्त बाबा बस रह दी, दिखाइले के बाय हो गल हमरा, साफ तरह लंगटे कर देनी हमरा के। अच्छा छोड़ी उसे कोनो बात नहीं के ना कही आदमी। पाई के बा और हमार देख लियो बाब। बबुआ तहर नाम? सुमन। सुमन तहार नाम पूछनी हो, तारा मेहरारू के ना? अपने बतनिया मेहरारू के तो मोहन कुंवर नाम हो। मोहन कुंवर? इकर मतलब रहुआ नहीं का ये दुनिया में? छोड़ी केहू मरे जिए, हमरा से का काम बा। अभी तहार बाबुआ राशि में ये बा कि तारा कपार पर सोनी नाचता, मेरा रायल बा एकदम। आ देखो एगो और बात बा, बाकी शनि ग्रह से बचे खातिर तू रेल के मुर्गा मछली पथरी करेजी खसी के मुड़ी सब खा। आ देखो ओकरा बाद शनि कहाँ तारा छत पर मेरा रहता। एगो और बात बा, बाकी तारा जीवन में एगो बहुत बड़का संकट आवे वाला बा। अच्छा बाबा तो एक कोनो समस्या के समाधान? समाधान हमारा लगे ना रही तो केकरा लगे रही? समाधान बा, बाकी बबुआ जानता रहो इ तहार औंठी से सवाल सुने वाला नहीं। तो क्या करे के पड़ी? एकरा खातिर तहारा खूब सुंदर, खूब बढ़िया, खूब नीमन एगो छागल बनवावे के पड़ी और वही में जंतर बांध दे। भाग भाग ना तो कुछ देर में मंगलो सूत्र बनवा लगी। भाग भाग। ए आओ लोग हो, ए आओ लोग हो, आओ आओ। अरे औंठियो ना लिए आओ, एगो लवंग से काम हो जाए। आओ आओ हने जो ना पर लागो रहले उ पूरा हो ना। जा तारा के अनेरे हम पोस के बड़का झंझट में हम पड़ गइल बानी। चल जौन करत रहे तौन तो ठीके करत रहे, बाकी हो से तोरा के हम ना लिया। चल आज लास्ट, तोरा आज लास्ट दिन रख आज जो सब हमार बहनी पानी। नमस्कार भाई लोग, अगर ई वीडियो हमनी के अच्छा लागल हुई तो रउआ लोग लाइक, सब्सक्राइब, कमेंट और शेयर भी करी और एकरा के बहुत सारा दुलार प्यार दी। और हमनी के ऐसे भी बढ़िया आगे बहुत बढ़िया वीडियो लाइन सन। और ई वीडियो कैसा लागल हो कमेंट में भी बताइब।